अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। अॼु वरी हिकिड़े नए लेक्चर सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियूं। लॉ गेट जे 2023 जे हवाले सां प्रिपरेशन जो असांजो सिलसिलो हलंदड़ आहे। उन सिलसिले में असां पहिरियां सिलेबस में जेको सब्जेक्ट वाइज़ असां तव्हां सां शेयर कयूं पिया लेक्चर्स तव्हांजी रहनुमाई लाइ। उन में असांजो पहिरियों जेको सब्जेक्ट हले पियो सिविल प्रोसीजर कोड CPC कोड ऑफ सिविल प्रोसीजर 1908। उन में असां हिकु खां वठी जेको 12 सेक्शन जो जेको पहिरियों पोर्शन आहे उहो असां तव्हां सां डिस्कस करे चुका आहियूं। एक्चुअली सिलेबस में 2 पोर्शन आहिनि CPC वारे में, हिकिड़ो सेक्शन पोर्शन आहे, ॿियो आहे आर्डर पोर्शन। पहिरीं असां सेक्शन पोर्शन पढ़ूं पिया। सेक्शन पोर्शन में 1 खां 12 ताईं असां करे चुका आहियूं। उनखां पोइ 15 खां 20 वारो जेको पोर्शन आहे, उनखां पोइ सेक्शन एंड मिसलेनियस जंहिंमें 47 75 104 96 115 ऐं 151 ही हिन जो जेको हिकिड़ो पूरो सिलेबस जो सेक्शन्स आहे। उन में असां पहिरीं अटैम्प्ट में असीं पंहिंजा सेक्शन कंप्लीट कंदासीं। उनखां बाद में असां ऑर्डर्स तरफ़ ईंदासीं। उनखां पोइ असां QSO लीगल एथिक्स CRPC PPC कॉन्स्टिट्यूशन लीडिंग केसेस जेको बि असांजो लॉ गेट जो सिलेबस आहे, इंशाल्लाह समूरो सिलेबस तव्हां सां शेयर कबो लेक्चर्स जी सूरत में। त अॼु असां 1 खां वठी 12 ताईं जेके आहिनि सेक्शन असां पढ़ी चुका आहियूं। उन जो लेक्चर तव्हां ताईं पहुचाए चुका आहियूं। अॼु असां सेक्शन 15 खां शुरू कंदासीं, छाकाणि त विच वारा जेके सेक्शन आहिनि उहे सिलेबस जो हिसो न आहिनि। उनजे करे असां सिर्फ़ु लॉ गेट जी प्रिपरेशन जे हवाले सां हिकिड़ो प्रोग्राम हले पियो। उन ई प्रोग्राम में असां सेक्शन सिलेबस वाइज़ पढ़ंदासीं। Section 5 court in which suits to be instituted. Section 15 है courts in which suits to be instituted. उहे कोर्ट्स जंहिंमें सूट दाख़िल करे सघजनि था। उहे कहिड़ियूं कोर्ट्स आहिनि जंहिंमें सूट दाख़िल करे सघजनि था? सिविल नेचर जा सूट, बनी जा मुक़दमा या प्लाटन जो झेड़ो या कोई अहिड़ो तकरार सिविल नेचर जो जेको मसइलो हुजे फ़ौजदारी खां हटी करे, उहो कहिड़ी कोर्ट में दाख़िल थी सघंदा आहिनि? हिन सेक्शन जी जेका वर्डिंग आहे उहा इहा आहे त एवरी सूट शैल बी इंस्टीट्यूटेड इन द कोर्ट ऑफ द लोएस्ट ग्रेड शल। अच्छा, कानून में जिते शल इस्तेमालु थिए या शल जो लफ़्ज़ अचे उते उन में लाज़मी माना वरिती वेंदी। माना उहे केस लाज़मी उते दाख़िल थींदा। माना लाज़िम जी माना शल जे हिसाब सां वरिती वेंदी। छाकाणि त इहो हिकिड़ो क्वेश्चन बि अचे थो त जेके लॉ गेट जो हिकिड़ो 2 जुलाई में जेको पेपर थियो उन में शल ऐं विल जा जेको फॉर्मेट आहे उहो वॾो वधीक इस्तेमालु थियो। जीअं हाणे हिननि एवरी सूट डैश बी इंस्टीट्यूटेड इन द कोर्ट ऑफ लोएस्ट ग्रेड। हाणे इहो हिकिड़ो सुवालु अची वियो। हाणे डैश में हेठि हुननि ऑप्शन ॾेई छॾिया शल विल वुड शुड। उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो आहे शल, छाकाणि त लाज़मी तौर ते उहे केस उन में इहे। ऐं असां वटि दोस्तनि उन शइ खे चयो पियो इंग्लिश जो असां खां पुछी वरितऊं, पर हालांकि इंग्लिश कोन हुई, इहा उन सेक्शन्स जी वर्डिंग हुई। उहा सॼी पहिरां हुननि ॾेई छॾी। उनखां बाद में हिकिड़ो शल जेको उनखे हाइड करे ऐं उनखे फिल इन द ब्लैंक्स वारे हिसाब सां उहो सवालु अची वियो। त इहा शइ हिकिड़ी मस्तु तव्हांखे माना ज़हन में रखणी आहे त शल जिते लाज़मी जेका बाइंडिंग हूंदी उन जे करे शल इस्तेमालु थींदो। त एवरी सूट शल बी इंस्टीट्यूटेड इन द लोएस्ट ग्रेड ऑफ कोर्ट। सीनियर सिविल कोर्ट आहे, सिविल कोर्ट आहे असां वटि, सीनियर सिविल कोर्ट आहे, उनखां पोइ सेशन कोर्ट आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट जंहिंखे चऊं, सॉरी डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, उनखां पोइ हाई कोर्ट आहे। त हाणे शुरूआती मरहले में ओरिजिनल जुरिस्डिक्शन जेकॾहिं सिविल कोर्ट वटि आहे, जीअं हाणे असां वटि सिंध में सिविल कोर्ट जी जुरिस्डिक्शन जेका आहे उहा 10 लख ताईं आहे, पिक्यूनरी जुरिस्डिक्शन जंहिंखे चओ। हाणे जेकॾहिं 10 लख खां घटि मालियत वारा जेकॾहिं सिविल नेचर जा मुक़दमा आहिनि त उहो लोएस्ट ग्रेड कोर्ट उन्हनि जी जेका आहे उहा सिविल कोर्ट आहे, त उहा आहे उन सिविल कोर्ट में इंस्टीट्यूट थींदा। जेकॾहिं 10 लख खां मथे मालियत जा केस आहिनि त उहो सीनियर सिविल कोर्ट में। इहे पिक्यूनरी जुरिस्डिक्शन तब्दील थी सघे थी, पर उन पिक्यूनरी जेका मालियत जे हिसाब सां जेको लोएस्ट ग्रेड हूंदी उन ई ग्रेड कोर्ट में उहो केस। जीअं अॻिते हिन में साॻी जुमिलो आहे कॉम्पिटेंट टू ट्राई इट। कॉम्पिटेंट टू ट्राई इट माना जेका उनखे पिक्यूनरी लिमिट उनजी हूंदी त उहा जेकॾहिं उनजी कॉम्पिटेंट कोर्ट आहे त
तो उहा उन केस के इंस्टीट्यूट करे सघे थी ऐं उते उहो केस हली सघे थो। उनखां पोइ इहो थी वियो सेक्शन 15। हिन में हिकिड़ी सिंपल शइ ज़हन में रखणी आहे त लोएस्ट ग्रेड जी कोर्ट में केस थींदो जेका कॉम्पिटेंट हूंदी उनखे ट्राई करण लाइ। जेकॾहिं 50 लख जेको सवाल थी वञे हलियो त 50 लख जी मालियत जो केस कहिड़ी कोर्ट में थींदो त उहो कॉम्पिटेंट टू ट्राई जेका कॉम्पिटेंट हूंदी। पोइ सिविल कोर्ट हुजे, जीअं असां वटि सिंध में सिविल कोर्ट खे 10 लख जो पिक्यूनरी लिमिट आहे हुनजी। 10 लख खां मथे वारा केस सीनियर सिविल कोर्ट में वञनि था। पोइ हाई कोर्ट जी लिमिट आहे, कराची में हाई कोर्ट खे ओरिजिनल जुरिस्डिक्शन आहे उहो उन लिमिट्स जे हवाले सां। उनखां पोइ अची वियो सेक्शन असांजो 16, सूट्स टू बी इंस्टीट्यूटेड वेयर सब्जेक्ट मैटर सिचुएट। सेक्शन 16 में सब्जेक्ट मैटर सिचुएट। हाँ इनमें काफ़ी शयूं आहिनि जेके तव्हां सां क्लियर करणियूं आहिनि। सभिनी खां पहिरीं जेका इनमें उहो आहे त सूट किथे दाख़िल थींदो। उन में इहो आहे त सब्जेक्ट टू द पिक्यूनरी आर अदर लिमिटेशंस प्रिस्क्राइब बाय एनी लॉ सूट्स। पिक्यूनरी लिमिट्स या ॿी का लिमिटेशन जेकॾहिं उन में आहे उनखां पोइ उहो सूट उते दाख़िल थींदो जिते फॉर द रिकवरी ऑफ इमूवेबल प्रॉपर्टी विथ आर विथआउट रेंट आर प्रॉफिट। जेकॾहिं रिकवरी आहे इमूवेबल प्रॉपर्टी, हाणे हिन में तव्हांखे हिकिड़ो ऑप्शन ॾियूं, रिकवरी ऑफ इमूवेबल प्रॉपर्टी पोइ विथ आर विथआउट रेंट, माना रेंट उन कंपनसेशन वग़ैरह घुरी वई हुजे या न घुरी वई हुजे तॾहिं पार्टीशन ऑफ ही रिकवरी। अच्छा उनमें फोरक्लोजर, foreclosure, sale or redemption of mortgage। उनखां बाद में हिकिड़ो ॿियो हिनमें आहे त डिटर्मिनेशन ऑफ एनी कोर्ट ऑफ एनी राइट अदर टू इंटरेस्ट इन इमूवेबल प्रॉपर्टी। को ॿियो अहिड़ो राइट जेको इमूवेबल प्रॉपर्टी में हुजे, अदर राइट। अदर राइट हुजे। ऐं उनखां बाद में आहे फॉर कंपनसेशन ऑफ रॉन्ग टू इमूवेबल प्रॉपर्टी, कंपनसेशन टू रॉन्ग फॉर रॉन्ग टू इमूवेबल प्रॉपर्टी। इमूवेबल प्रॉपर्टी जे हवाले सां ही सेक्शन डील करे थो। इमूवेबल प्रॉपर्टी जे हवाले सां हिकिड़ी ॻाल्हि इहा ज़हन में रखी छॾियो, इमूवेबल प्रॉपर्टी जे हवाले सां जेके सूट्स आहिनि उहे सेक्शन 16 जे तहत दाख़िल थींदा, पर उनमें कुझु कंडीशंस आहिनि जंहिंमें तव्हांखे रिकवरी हुजे इमूवेबल प्रॉपर्टी जी पोज़ीशन वग़ैरह जे हवाले सां, पार्टीशन कराइणो हुजे, उनखां अलावा फोरक्लोजर सेल विकिणणी हुजे या उनजो मॉर्गेज जेको आहे उहो ख़तमु कराइणो हुजे कंहिं केस में, इहो आहे। उनखां पोइ उनखे कंहिं को ॿियो राइट्स जेको हक़ जेको आहे उनखे डिटरमाइन कराइणो हुजे या कंपनसेशन जेका हुजे रॉन्ग जी सूरत में उहा। ऐं उनखां अलावा रिकवरी ऑफ द मूवमेंट एक्चुअली अंडर डिस्ट्रेंट आर अटैचमेंट, जिते अटैच थियल हुजे या उहो हुजे। हाणे हिते वरी सभु लफ़्ज़ इस्तेमालु थींदो, शैल बी इंस्टीट्यूटेड इन द कोर्ट विद इन द लोकल लिमिट्स हुज जुरिस्डिक्शन द प्रॉपर्टी सिचुएट। जंहिं कोर्ट जी जुरिस्डिक्शन में प्रॉपर्टी वाक़ई आहे उते केस, जीअं मिसाल आहे मूं जे ख़िलाफ़ु फ़ैसिलो या मूं फ्रॉड कयो हिते मुंहिंजी प्रॉपर्टी आहे कराची में, त उहो जेको कंपनसेशन वारो जेको हूंदो या को ॿियो अहिड़ो इशू माना सूट हूंदो त उहो उन कराची जी लोकल जुरिस्डिक्शन जी कोर्ट जेका हूंदी उन में थींदो। सिचुएटेड आर इन द केस शैल रेफर्ड इन क्लास सी एट द प्लेस वेयर। अच्छा जेको क्लास सी है जंहिंमें फोरक्लोजर सेल आर रिडेम्पशन, उनमें जेकॾहिं काज़ ऑफ एक्शन होली या पार्शली माना मुकमल काज़ ऑफ एक्शन या उन काज़ ऑफ एक्शन जो हिकिड़ो हिस्सो जेकॾहिं जिते जेको एग्ज़िस्ट करे थो त उन कोर्ट में उहा केस असीं दाख़िल कराए सघूं था, प्रोवाइडेड दैट सूट ऑब्टेन रिस्पेक्टिंग कंपनसेशन टू रॉन्ग इमूवेबल प्रॉपर्टी हेल्ड बाय ऑन बिहाफ ऑफ डिफेंडेंट में वेयर द रिलीफ सॉट कैन बी इंटायरली ऑब्टेन थ्रू द his personal obedience by
be instituted either in the court within the local limits of whose jurisdiction property situate. अच्छा compensation जो हुजे या wrong compensation for wrong हुजे या immovable property में जंहिंमें डिफेंडेंट जेको आहे सो उहो रिलीफ सॉर्ट करे किथे उहो जॻह जिते कॉज ऑफ एक्शन हूंदो या क्लास सी वारो या जेकॾहिं उनमें होली या पार्शली जिते अराइजन थिए कॉज ऑफ एक्शन वेयर द लोकल लिमिट्स ऑफ हुज जुरिसडिक्शन डिफेंडेंट एक्चुअली या डिफेंडेंट जिते रहंदल हुजे उन कोर्ट में थी सघे थो। त हाणे चवण जो मक़सदु ही इमूवेबल प्रॉपर्टी जे हवाले सां हिन में हिकिड़ी शइ तव्हां ध्यानु में रखिजो, इमूवेबल प्रॉपर्टी जे हवाले सां जेकॾहिं को केस किथे दाख़िल थींदो त उहो सेक्शन 16 जे तहत दाख़िल थींदो।